चाइना वाला गुलाल ला बिल्कुल मत लगाए कर। वो है भाई। ए, अरे, अरे, ते कहाँ नाक वाक ला पोछत आत हस एती? मत लगा मोला गुलाल, हो गे हे मोर बुरा हाल। कोनो काल के लुका के रखे रहेंव चड्डी म 2 रुपया, साले उला लूट लिस, अब हो गेंव कंगाल। ओ सकले से कंगाल दिखत हस ते, एती आ। प्रॉब्लम का हे ते सीधा सीधा बता। अरे भाई, तैं होली होली खेलना बंद कर यार। कोनो काल के दाई 2 रुपया दे रहिस, तेला मैं चड्डी म लुका के रखे रहेंव, उला साले मन लूट लिस, राजश्री खाहूं कहिके सोचत रहेंव भाई। 2 रुपया म कोन राजश्री दिही बे? अरे तो 3 रुपया बाकी म तोर जैसे भिखारी दोस्त मन के जुगाड़ कर लेतेंव ना बे। भिखारी बोलथस बे? अउ कोन लूटिस रे? अरे का बतावंव यार, वो एकक बितक लइका मन मोर जैसे 5 फुटिया आदमी लूट दिस भाई, मैं भिखारी हो गेंव मास्टर भाई। शरम आना चाहिए बे तोला, शरम। शरम तो आइस भाई, तोर शकल देखते साठ आइस। अबे मोर शकल नहीं, तोर शकल देख के शरम कर खुद के, समझ गए? लइका मन लूट दिस तोला। अभी देख, मोर जेब से ना चवन्नी नहीं निकाल सके।